गोपिकावृन्दमध्यस्थं रासक्रीडासमण्डलं क्लं प्रसति केशाङ्गुलीं भजे भुजरुचिहरिं विद्रावय महाशत्रुन् जलस्थलगतान् प्रभो ममाभीष्टवरं देहि श्रीमत्कमललोचन भवाम्बुधे पाहि पाहि प्राणनाथ कृपाकर हरत्वं सर्वपापानि वाञ्छाकल्पतरोर्मम जले रक्ष स्थले रक्ष रक्ष मां भवसागरात् कूष्माण्डान् भूतगणान् चूर्णयत्वं महाभयं शङ्खस्वनेन शत्रूणां हृदयानि विकम्पय देहि देहि महाभूति सर्वसम्पत्करं परं वंशे मोहनमायेश गोपीचित्तप्रसादक ज्वरं दाहं मनोदाहं बन्धजनं भयं निष्पीडय सद्य सदा गदाधर गदाग्रजः इति श्रीगोपिकाकान्तं कीलकं परिकीर्तितं यः पठेन्निशिवा पञ्च मनोभिलषितं भवेत् सकृत्वा पञ्चवारं वा यः पठेत्तु चतुष्पथे शत्रवः तस्य विच्छिन्ना स्थानभ्रष्टा पलायिनः दारिद्र्याभिक्षुरूपेण क्लिशन्ते नात्र संशयः ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा श्रीकृष्णार्पणमस्तु।